की करबे, पैसा नहीं पाती। डिंगले पताई मन के खाए खाए के रात। बंद करो हाथ। आज बहुत जोर घुमाए दिली, पजरे उठे के देरी हो गलक, किंतु चा खाए के घुमाए। हे दोस्तों, अरे कहना क्या चाहते हो? कैसा नहार है ओरे मन, आशा करेल सोबे भाले हा। तो हमनी तुहनी के एकटा झकास चीज देखा के ले जाती, देखाबो क्या? चला दिखाई देवा थी जी होई। ये दे तोरा ओरे मन के जरूर जाना लाए, इके हमनी सादरी में डिंगला पताई बोल के कहिला नहीं, और ओरे मन भी सच में डिंगला पताई बोल के कहिला। आरो मुंडा में इके कहे ना ककरू सकम। शाबाश बेटा। तो जस्ट खड़िया में की कहन ओरा में की कहने के तो मैं नहीं जाना ना, जस्ट मैं आदिवासी में डिंगला पताई और मुंडा में ककरू सकम बोल के बता देती। इके फर होला से भी बहुत खतरनाक डिजाइन के रहेला, वो पकले लाल हो जाएला, नहीं पकले ग्रीन कलर मतलब हरियर कलर के रहेला। तो इके हमनी आज बनाई जाती चखना, दारू संगे नहीं भात संगे। तो गैस चला इकर फाइनली जो इटो आहे नी, तो इकर ऊपर ऊपर कर बाकली के गुचाए के लागेला। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा। गुचाए के पूरा डामुदी रकम ठस ठस टूट जाए। ओकर बाद में ए जो लोता मन है नी इमन के फेंके के लागेला। अच्छा। इमन इरकम हमनी इके इके ऐसन फेंक देबोई। बात तो सही। और इके बाद में पूरा माने की करबोई बनाबोई, बहुत इंटरेस्टिंग। तो मैं इस साल में प्रथम बार आज डिंगला पताई के सब्जी खाए के लिए बुआई बोल के मैं बहुत अट्रैक्टिव, बहुत माने बहुत प्राउड फील करत हूँ माने। तो हमनी खाए नहीं पाई, तो आज प्रथम बार खाबोई। तो चला शुरू करें के संग बना। केकर फेवरेट है कमेंट करके जरूर जनाबा। वेट कर डिंगला गाछ कर, डिंगला गाछ में डिंगला लोता होला यहाँ है आंगना में। तो हमनी के एदे बॉसटा तोड़ ले और एखन हमनी बनाबोई पूरा स्पेशली बनाबोई, मतलब इके कैसन करे के लगे का करे के लगे, इके तो थोड़ा यूट्यूब में सर्च कर ले बा गूगल में सर्च कर ले नहीं बताई, सिर्फ हमनी के वीडियो में सर्च कर ले बताई। तो हमनी धोनी के देखत जब चला। तो गाइस मन भात तो सीज गेला और ई ट्रिकटा मैं प्रथम में नहीं जानत रहा। अच्छा। इके भात तो बनाल होलाक, ओकर बाद में इकर ऊपर आंगरा रखल गेलक। तो मैं पूछलो का ले आंगराटा के रखल गेलक, ओकर बाद में बतालन से कहने में अचंभ हो गेल। अच्छा तो ई बात ही के ऐसन तो मैं कहूँ नहीं देख रहा हूँ, किंतु अच्छा लगलक। पकड़ के बुलाए जाते थे। हे गाइस, तो फाइनली डिंगला पता ऐसा पकड़ के हो गेलक। तो हमने तो के ये दे उकर जबड़ाहर और उकर बाद में एदे उकर पताईहर। तो एदिके हमनी के बोस्टा काटा थे, एखन तियन बनाई कैसन बनाई तोरा और मन के जरूर दिखाबो। तो एकदम पूरा एक थरिया हो जाए आज, तो पूरा मतलब पेट भर्ती खाए हुई रकम लगा थे। किंतु साग की हल कि सिजले कमती हो जाए एखन कितना हल इटा ओई অলপ कमती सिजाबो, आधा काचा हलो बगरा कमती नहीं होई। की करबो गाइस, दुखिया आदमी। अच्छा। तेलो नहीं खे ओलो मना है इटा के हफ्ता दिन में चला के लगी, दो दिन में जाए नहीं कि जने तने देखा था नहीं। ये दे के फरमान है, मुझे अपने घर जाना है। WhatsApp Instagram WhatsApp ले अल्प अल्प शेयर कर देबा, लाइक कमेंट दे दे के हलो की करबे, पैसा नहीं पाती। डिंगले पताई मन के खाए खाए के रात। बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा साल। और गाइस एकटा কথা कहे तो भुला गेलो, चाउर भी नहीं किए देव मना है, दुकान जाए लगी। ऐसा ही like share subscribe कर देबा प्लीज। ओ तेरी बहन की लग गई। हे गाइस, और नहीं खे देखना प्याज के चौका एकला है, प्याज भी नहीं खे, झलकी भी नहीं खे, आलू भी केटा माने आहे दे। राशन भी नहीं खे केटा है, कैसे चली घर दुआर। गाइस कमेंट करके जरूर बताबा, सब्सक्राइब तो जरूर कर देबा। खत्म, bye bye, tata, good bye, गया।